लगे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया लगे रहिथे। गहूं पिसान के बनाए गुलगुल गा, तोला झुलुप नइ खुले का भाई। मंजन वाला गोबर फेंकई, छेना थोपई, उमन में बनिस गा। गल भरा रुपया चिलक चांदी गा, अमरैया चले आबे। ए मोर संगवारी लुवहूं कांदी गा, अमरैया चले आबे। मूवी वूवी के ऑफर वगैरह आत कि नहीं आत? मूवी के तो अभी नहीं आथे, काबर कि मोला लगथे कि मोला और थोड़ा मेहनत करना है। गोंदा का फूल टोरा नहीं जाता, गोंदा का फूल टोरा नहीं जाता। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया वीडियो में आप मन के स्वागत है। त संगवारी हो, अभी मैं मौजूद हवों भीखा दाई के घर में। और चलो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करथन। संगवारी हो, ये सामने में जो आप मन ला घर दिखाई देवत हावे, ये हरे भीखा दाई के घर। कुछ इस प्रकार से संगवारी हो आप मन ला जो है दिखाई दिही, कुछ इस प्रकार से हावे दाई के घर ह। त दादी, अभी हमन ला जो है, जो आप मन शूटिंग करथो, वो लोकेशन ला दिखाते हो, कहात रहे। अउ ये हरे संगवारी हो, हाँ। हमर जो रंधनी कुरिया वाला, जैसे चूल्हा में कुछ शॉट लेना है, तो यही वाला रहिस, लेकिन अभी पानी गिरिस ना 2-3 दिन से, तो ये फूट गए। कहाँ कहाँ शूटिंग होथे, वहू ल दिखाते हो। कैसे फुटिस दादी मन ह? ये सब पानी कांजी के नाव लेके गा। अउ बेंदरा ह आथे भड़ा भड़ कूद देथे, तरी तनी बोजा जाथे। हाँ। संगवारी हो, पहली जैसे डायलॉग वायलॉग जैसे बनवाना है, तो ये वाला ज्यादा यूज करथन, काबर कि बादल वादल, पेड़ वेड़ सब दिखथे। और ज्यादा टंकी कर ही ज्यादा बनाथन, खास कर वो डब्बा। हाँ, देखे ना करके वीडियो ला, अच्छा वायरल रहिस हे। तो संगवारी हो, ये दे वाला टंकी में है, ओती लाथों, ये जगह पहली मैं डायलॉग बोलथों, दादी वो जगह काम करवात रहथों, हाँ। वो जगह डायलॉग बोलथों। इससे ही। चल, हो गया बस। तो संगवारी हो, अभी हमन आए हुए हवन भीखा दाई के घर में, और भीखा दाई के वीडियो मन ला आप मन ह तो जानते हव, बहुत ही ज्यादा चर्चित में हावे। तो सबले पहला हमर मोर गांव बोसी के तरफ से और सोशल मीडिया के जम्मो दर्शक मन के तरफ से आप मन के स्वागत है। जय जोहार छत्तीसगढ़। जय जोहार भैया। जय जोहार भाई, आप मन ला भी धन्यवाद जो हमर घर आए इंटरव्यू बर, और भाई के चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू, अभी गोठ बात अभी बाँचे है हमर। भैया, आप मन रहवैया कौन गांव के हरो? प्रॉपर आप मन के कौन गांव है? मोर गांव हरे सिंघनपुर, झलप से 2-3 किलोमीटर में है और जिला पड़थे महासमुंद। तो दादी, आप मन ह जो है सोशल मीडिया में आप मन कतेक साल से जो है मेहनत करत हो? हमन ला 5-6 साल ले होगे होही गा, 5-6 साल। ऐसे कोई मोड़ बताओ जेमे आप मन के अलग पहचान बनिस, कोई गाना? हाँ, मंजन वाला गोबर फेंकई, छेना थोपई, उमन में बनिस गा। तो हमर दर्शक मन ला सुना देते हो, कहात रहे। एक ठो ददरिया गा दे भाई। गाय ह तेला धुन दूसर। हाँ, वो लगा दे। कांवर बोहे कांवरिया ए गा, धुरिहा ले तोला देखे। ए मोरी बइहा जहुरिया ए गा, लगे रहिथे दीवाना का भइगे, लगे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया लगे रहिथे। गहूं पिसान के बनाए गुलगुल गा, तोला झुलुप नइ खुले का भइगे। अब तो लगाए बुलबुल गा, तोला झुलुप नइ खुले का भइगे। आप मन जो है भैया के साथ जो है एल्बम करे हो कि नहीं करे हो? एक ठा करे हन। एक एल्बम कंप्लीट होए? हाँ, एक एल्बम। भैया, ऐसे कोई मोड़ बताओ जेमे जो है आप मन के अलग पहचान बनिस। मोड़ तो अलग यही सोशल मीडिया से ही बने हवे। हमर जो छोटे-छोटे कॉमेडी बनाते हैं। दादी ह मोर वीडियो में जब आई, जब 3-4 साल पहली, हाँ। जब मंजन घसत ऐसे बनाए रहेन, हाँ। फिर वहीं से दाई की स्टार्ट हुई। और दाई के भी जो गाना सुनत हो आप मन, एक से एक ददरिया, अउ जैसे शायरी है, जैसे दादी ह, जैसे पुराना वर्जन में जो नहीं रहथे, जो गोठ बात करथे, वही ला मैं पहली पूछथों दादी ला, हाँ। कैसे टाइप शायरी बनाथस दादी? हाँ, ऐसे टाइप। तो मैं ओला नया वर्जन, मतलब न्यू वर्जन करके ओला नया कर देथों, मॉडिफाई टाइप। तो दादी, आप मन जो है, आप ला भीखा दाई के नाम से जानथे, लेकिन रियल नाम का नाम? राजिम साहू। और भीखा दाई आप मन ला काबर बोलथे? मैं भीखा पाली मोर मइके। हाँ। अच्छा, आप मन कोई जगह घूमे बर जाथो, त आप मन ला लोगन मन पहिचानथे, "अरे, ये भीखा दाई," ऐसे करके, त उतना टाइम आप मन ला कैसे लगथे? अच्छा लगथे। एक गाना हो जातिस कहा थे। गल भरा रुपया चिलक चांदी गा, या मरैया चले आबे। ए मोर संगवारी लुवाहूँ कांदी गा, या मरैया चले आबे। का भइगे लगे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया लगे रहिथे। गहूँ पिसान के बनाए गुलगुल गा, तोला झुलुप नइ खुले, का भइगे। अब तोला गाय बुलबुल गा, तोला झुलुप नइ खुले, का भइगे। तो भैया, अभी जो है आप मन के मूवी वूवी के ऑफर वगैरह आत कि नहीं आते? मूवी के तो अभी नहीं आते, काबर कि मोला लगथे कि मोला और थोड़ा मेहनत करना है ओकर नाम से। अगर मूवी के अगर ऑफर आवत है तो आप मन करहू कि नहीं करहू? करबो, बिल्कुल करबो, काबर कि अब छोटे से सोशल मीडिया से जुड़े हन तो कुछ अलग ही करबो। हाँ। या अभी आप मन जो है कतेक कॉमेडी कर चुके हो? कॉमेडी तो बहुत अकन है, शॉर्ट वीडियो बहुत अकन है, हाँ। और आप मन ला जो है का का दिक्कत के सामना करे ल पड़थे ये सब चीज में? दिक्कत तो ज़्यादा वही आथे कि शूट करैया नहीं मिले, जैसे कैमरा धरे वो भारी दिक्कत आथे। जैसे कि जैसे दादी अउ मैं जैसे हवन, तो पहली मैं शूट करथों, दादी वैसे वैसे डायलॉग बोलना है कि पूरा शूट ओकर कंप्लीट कर देथों, फिर मोर शूट कंप्लीट करे बर फिर दादी वैसे हाथ में पकड़े रहथे, फिर मोर शूट करथे, ऐसे है। बस वही ज़्यादा दिक्कत होथे। वो ज़्यादा दिक्कत समय के भी हवे, काबर कि मैं भी ज़्यादा दुकान उकान जात रहथों, और जैसे डांस वांस हो जाए, अभी मोर अभी सीजन चालू होने वाला है डांस कंपटीशन के, तो डांस में अभी तैयारी चलत है। मैं 2022 से डांस करत हूँ। हाँ। बहुत झन बोलथे, जैसे डांस वांस में जाए रहबे त अरे यार, इंस्टा स्टार होके ऐसे छोटे छोटे स्टेज में आता है, लेकिन मोला कुछ फर्क नहीं पड़े, काबर कि मैं जमीन से जुड़े हुए आदमी हूँ, और जहाँ से मैं यहाँ ऊपर गए हूँ, जितना मोर जनता से जो प्यार मिले, वो चीज़ ला नहीं छोड़ सकूँ, ऐसे है। हाँ। तो दादी, जाते जाते एक डायलॉग हो जातिस कहा थे। गोंदा का फूल टोरा नहीं जाता, गोंदा का फूल टोरा नहीं जाता, तोर जैसे लड़का को देखा नहीं जाता। चल, चल ही। संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं एंड करथन। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करू। ऐसने एक नया कलाकार के साथ एक बार और मिलथन। जय जोहार। जय छत्तीसगढ़।